अगर हमर मन के नवा नवा फिल्म और नवा नवा गाना देखना चाहत हो तो ये जो सब्सक्राइब के बटन है, एला दबा दो, देखत रहो और मजा लेत रहो। जी। हाँ जी, तुमने पुकारा और हम चले आए जी। काला रांधव, घर मा कुछ सामान ह नहीं है, जा, जाके सामान ला ले आ। लंकापति रावण सामान लाही, तुच्छ नारी, बात करत हस ते। त अइसे कर ना, अपन दू चार ठन सेना ला भेज दे, उही मन सामान ला लेके आ जाही। अब ये अपन रावण के पाठ ले बाहिर आ, अब ये झोला ला धर अउ सामान ला लेके आ। ते कहत हस तो मैं जात हूँ। ले काय काय लाना है बता। 2 किलो आलू, 1 पाव जीरा, 1 पाव सरसों, 1 पाव वो खड़ी मिर्ची ले आबे। लिख ले। लिख ले कहत हस ते? अरे 10-10 पेज के संवाद में रामलीला में पढ़थों, अउ ते लिखे बर कहत हस। देख, 2 किलो आलू बोले ते, 1 पाव धनिया बोले, 1 पाव मिर्ची बोले, वगैरह वगैरह वगैरह। याद है मोला ना? हाँ सुन, प्याज घलो ले आबे अउ लहसुन घलो ले आबे, आधा आधा किलो ले आबे दोनों। प्याज, लहसुन, मिर्ची, ठीक है। अउ सुन, आज कहूँ गड़बड़ करेस ना, त मैं तोर 12 बजा दूँ। हाँ।